कांकेर जिला के जंगल म घूमे गए एक युवक ल भालू के लइका मिले हे, जेला ओ ह अपन संग लेके गांव आ गइस। पाछू 2 दिन ले अपन घर म भालू के लइका ल रखे हे अउ देखभाल करत हे। अउ एती वन विभाग ल एकर जानकारी मिलिस त अधिकारी मन युवक ले संपर्क करिन। भालू के लइका ल युवक कना ले लेके वन विभाग के पास रखे के बात कहे जावत हे। हालांकि सोमवार रात तक भालू के लइका युवक के घर म ही रहिस। जानकारी के मुताबिक, कांकेर जिला के धुर नक्सल प्रभावित आलदंड गांव के रहइया युवक अजीत नरेटी 2 दिन पहिली जंगल गए रहिस, जिहां ओह एक पेड़ के तीर भालू के लइका ल देखिस। कोनो दूसर जंगली जानवर कहूं भालू के लइका ल नुकसान न पहुंचा दय, एकर बर लइका ल संग म लेके गांव ले आइस, जेकर बाद भालू के लइका ल देखे बर लोगन के भीड़ जमा हो गइस। सोशल मीडिया म भी भालू के लइका के तस्वीर वायरल होए लगिस, जेला देख के वन विभाग हरकत म आइस।